डॉक्टर दानिश साहब साथ ही रहेगा, इसी बीच हमें ज्वाइन किया है सीनियर तज्जियाकार हारून रशीद साहब ने। हारून साहब, ये कहिएगा पीडीएम की जानिब से फैसला सामने आया है कि असमिया तहलील नहीं की जाएगी और हुकूमत जारी रखी जाएगी। जिस तरह से पंजाब में पीटीआई अब हुकूमत बनाने की पोजीशन में है, तो मरकज के मामलात हुकूमत के लिए चलाना कितना आसान होगा, कितना मुश्किल, जबकि पंजाब हाथ में नहीं होगा? वो असल में कोशिश करेंगे, ये टाइम वो इसीलिए ले रहे हैं कि पंजाब में हुकूमत कायम करें, चाहे लोगों को खरीदें, जोड़ तोड़ करें, गायब करें, कुछ भी करें, एक मौहूम उम्मीद पे। और अगर पंजाब में नहीं बनती तो मरकज में किसी न किसी तरह जो कुछ भी हो सकता है, उनके मुकदमात का मसला है, मनी लॉन्ड्रिंग की है, अपने शहबाज शरीफ साहब ने भी, उनके फर्जंद अर्जुमन ने भी, नवाज शरीफ का मुकदमा भी बाकी है, वो भी जमानत पे हैं, मरियम भी, तो उनके जाली खाते हैं आसिफ अली जरदारी साहब के, बहुत मसाइल हैं उनके, हुकूमत से बाहर जाते हैं उनके लिए बहुत प्रॉब्लम हो जाएंगे। लेकिन मेरा ख्याल है इमरान खान को पेशेंस का मुजाहरा करना चाहिए, और अगर ये खुद डूब रहे हैं तो हालात को तो नहीं संभाल सकते। डॉलर आज प्राइस कितनी 7-8 रुपए का फर्क पड़ गया, और जो शेयर मार्केट है वो बहुत बुरी हालत में है, ब्लड बाथ है। लेकिन वो बैठे हैं वहाँ हमजा को चीफ मिनिस्टर बनाने के लिए, हालांकि वो बन भी गया तो कितने दिन के लिए बनेगा, मुश्किल है मेरा ख्याल बनना उसका। वो बहुत इतनी बड़ी धांधली करनी पड़ेगी कि उसके लोग ताब नहीं ला सके। 25 मई को जैसे 40-50 लाख लोग, बल्कि से ज्यादा लोग बाहर निकल आए थे, इसी तरह लोग बाहर निकल आएंगे तो बड़ा मुश्किल है। लेकिन एक खुद फरेबी भी है, डरे हुए भी बहुत हैं, तो लिहाजा वो कोशिश तो करेंगे, और इमरान खान को इन्हें मौका देना चाहिए कि कोशिश कर ले। ठीक, इमरान खान को मौका देना चाहिए। हारून रशीद साहब साथ ही रहेगा, इसी बीच हमें ज्वाइन किया है सीनियर तज्जियाकार राव खालिद साहब ने। राव साहब, पीटीएम के इस फैसले को कैसे देखते हैं कि हुकूमत अपनी मुद्दत पूरी करेगी, जबकि सियासी अदम इस्तेहकाम भी अभी मुल्क में है और मईशत का बुरा हाल होता जा रहा है? जी, ये ख्वाहिश उनकी है और उनको भी पता है कि वो मुद्दत पूरी नहीं कर सकते। सिर्फ एक तासुर देने के लिए कि जो इलेक्शन में जो कुछ हुआ है अभी पाकिस्तान के अंदर, एक बहुत तारीखी तब्दीली सियासी तौर पे आई है, और ये जदीद सियासत जिसको कह लें इसको, या एक बहुत नए किस्म की सियासत जो इमरान खान ने जिस तरह से पॉलिटिक्स चलाई है, एक बयानिया बिल्ड किया है, और जिस तरह से वो बयानिया बिल्ड करने की टेक्निक्स इस्तेमाल करते हैं, ये इन सारी जमातों को कुछ उसके बारे में पता भी नहीं है, उसके करीब भी नहीं है। उसका तासुर जाहिर करने के लिए जो 2 दिन पहले इनको झटका लगा है, वो एक आप उसके विजुअल देख के, हंस के, कह के, लगा के वो ये बताने की कोशिश कर रहे हैं कि कोई फर्क नहीं पड़ता उनको इस चीज से। हालांकि ये इजलास उनके हर दूसरे दिन होने चाहिए थे मुल्क की मईशत के हवाले से। जिस बात पे वो इकट्ठे हुए, ये मसला नहीं है, ये सियासत का मसला इतना बड़ा नहीं है जितना मुल्क का मसला बड़ा है, जितना मुल्क में कीमतों का मसला है, महंगाई का मसला है, गरीब आदमी की तरफ रहा है, डॉलर कहाँ पे चला गया है, स्टॉक एक्सचेंज आपकी क्या कर रही है, इंटरनेशनली आपकी रेटिंग नीचे जा रही है, आपकी क्रेडिट रेटिंग फिंच ने भी अब माइनस में कर दी है। तो वो चीजें देखने की हैं। ये ऐसे टोपी ड्रामा कर रहे हैं, इनको एग्जैक्टली पता है। हारून साहब ने बिल्कुल ठीक कहा, 22 जुलाई के बाद आप देखिएगा यही इजलास होगा और कोई और फैसले ये बैठ के करेंगे, क्योंकि इस तरह चल नहीं सकती चीजें। ये ज्यादा से ज्यादा अगस्त तक खींच लेंगे। बहुत ही इन्होंने अगर ड्रैग करने की कोशिश की, इनके अपने इत्तेहादी भी जो खासतौर पर 2-3 जमातें, बाप है, एमक्यूएम है, वो भी इनके साथ मेरा ख्याल है ज्यादा नहीं चल पाएंगी, और 1-2 वोटों की अक्सरियत से कि क्या कितने दिन इसको आगे लटका सकेंगे सारे सिलसिले को। मुल्क के बारे में सोचना चाहिए, मुल्क की बेहतरी के हवाले से सोचना चाहिए। इनको ज्यादा बेहतर होता कि ये आज फैसला करते कि हम इस बारे में गौर करेंगे कि क्या तमाम मुल्क में इकट्ठे इंतखाबात होने चाहिए, कौमी असम्बली के होने चाहिए, हम इमरान खान को भी इंगेज करेंगे, हम इस सारे मामला में इलेक्शन रिफॉर्म के हवाले से बात करेंगे, महीने के अंदर अंदर हम सारे मामला तय करके मुल्क को नए इलेक्शन की तरफ लेके जाएंगे। लेकिन ये कहते लगा रहे हैं, ठट्ठा उड़ा रहे हैं, पता नहीं किसका ठट्ठा उड़ा रहे हैं, मुल्क की तबाह करने के हवाले से जो इक़दाम किए उसका ठट्ठा उड़ा रहे हैं शायद। ठीक है, राव साहब हमारे साथ ही रहेगा, हारून रशीद साहब भी हमारे साथ मौजूद हैं। हारून साहब, ये कहिएगा कि मियां नवाज शरीफ इससे पहले हुकूमत लेने के ही हक में नहीं थे, और अभी ज़िमनी इंतखाबात के नताइज के बाद भी उनका यह बयान सामने आया था कि हुकूमत को कंटिन्यू नहीं करना चाहिए। आपको क्या लगता है कि नवाज शरीफ को किस तरह से कायल किया गया होगा? नवाज शरीफ अकेले क्या कर सकते हैं, इसमें बुनियादी किरदार अदा कर रहे हैं जरदारी साहब।
اور وہ بھی وزارت عظمیٰ کی کرسی پہ بیٹھ کے، یہ شیر کی سواری ہے، اسے اترا نہیں جاتا. ایک دفعہ آپ شیر پہ سوار ہو جائیں تو پھر سوار رہنا پڑتا ہے. پھر پاور انٹاکسیکیشن ہے، اقتدار کا نشہ ہے. اس سرمستی کا اندازہ وہی کرتے تھے لوگ تھانے دار بننے کے لیے ہزار طرح کے پاپڑ بیلتے ہیں. تو وزیر اعظم وزارت عظمیٰ کی کرسی چھوڑنا کوئی سہل تو نہیں ہے. عمران خان کے لیے سہل نہیں تھا، حالانکہ اسے امید تھی کہ وہ واپس آ جائے گا. شہباز شریف تو واپس نہیں آ سکتے. یہ خود فریبی ہے بہت. دیکھیے لاہور میں روٹ آؤٹ ہو گئی نون لیگ، 9,000 کے مارجن سے ایک نیا امیدوار جیتا ہے، اور 4 صرف آدمی ان کے جیتے ہیں، وہ بھی اتنی پری پول ریگنگ کے ساتھ، اسٹیبلشمنٹ کی سرپرستی کے ساتھ، ہر علاقے کے چودھریوں کو خرید کے، بے شمار سرمایہ صرف کر کے، تمام حربے استعمال کر کے، الیکشن کمیشن کی مدد حاصل کر کے، زندہ لوگوں کو مردہ قرار دے کر، ووٹ ایک حلقے سے دوسرے حلقے میں تبدیل کر کے. تو یہ 8-10% کا فرق ہے، اور میرا نہیں خیال اب اسٹیبلشمنٹ انہیں کوئی سپورٹ دے گی، اور ایک طوفان ان کے انتظار میں ہے. اور جیسے راؤ صاحب نے کہا کہ بھائی اس وقت معیشت اتنی خطرناک صورتحال میں ہے کہ انہیں تو چاہیے ایک قومی حکومت کے بارے میں سوچیں اگر بن سکتی ہو. آج انہیں چاہیے تھا معاشی ماہرین کو جمع کرتے. عمران خان صاحب کو بھی یہی کام کرنا چاہیے. جو بھی رستہ ہو سکتا ہے ڈیفالٹ سے بچنے کا، لوگوں کو اندازہ نہیں ہے ڈیفالٹ کتنی خوفناک چیز ہے. ڈیفالٹ ایسے ہوتے جیسے سیلاب آ جائے، آپ کے پاس نہ سونے کی جگہ ہو، نہ کھانا پکانے کی جگہ ہو، نہ آپ معمول کی زندگی کو کوئی دوسرا کام کر سکیں. تو یہ ایک بڑے ناقابت اندیش لوگ ہیں، اور بہت چھوٹی ان کی سوچ ہے، ایک کاک پٹ ویژن ہے. چھوٹے تنگ نظر لوگ ہیں، ذاتی مفادات کے مارے ہوئے ہیں، اور اپنے ماضی کے کیے ہوئے کارناموں سے خوف زدہ ہیں. لیکن یہ چلے گا نہیں. دیکھیے ان کا واسطہ ایسے لوگوں سے پڑا ہے. عمران خان ہیں، وہ بہت ڈٹرمنڈ آدمی ہیں. وہ صحیح یا غلط ہے ایک الگ بحث ہے، لیکن وہ کھڑے رہتے ہیں اپنی جگہ پہ ڈٹ کے، اور تنہا آدمی وہ ساری صورتحال تبدیل کر دیتا ہے. اور جوڑ توڑ میں چودھری برادران کا کوئی ثانی نہیں ہے. وہ پرویز الہی ان سے نمٹ لیں گے. ٹھیک ہے ہارون رشید صاحب، ساتھ ہی رہے گا. ڈاکٹر دانش کی جانب بڑھتے ہیں. ڈاکٹر دانش صاحب سے بھی بات کریں گے. راؤ خالد صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. راؤ خالد صاحب، یہ کہیے گا اگر اسمبلیاں تحلیل نہیں کی جاتی تو پھر پی ٹی آئی کی جانب سے اگلا راہ عمل کیا ہو سکتا ہے؟ کیا عمران خان پنجاب اور کے پی کی اسمبلیاں تحلیل کروانے کے احکامات جاری کر سکتے ہیں؟ میرا بھی خیال وہ یہ کریں گے. ان کو سیاسی طور پہ تو بہت فائدہ ہے عمران خان کو. اگر یہ فیصلے پہ بیٹھے رہیں اور اسلام آباد کی حدود میں حکومت کرتے رہیں میاں شہباز شریف صاحب، تو عمران خان کو کیا نقصان ہے؟ پنجاب کی حکومت ان کی بن جائے گی اور اس کے بعد ان کے لیے کے پی میں ان کی حکومت ہے، پنجاب میں ان کی حکومت ہے. وہ جس دن چاہیں دھرنا لے کے یہاں پہ آ کے ان کو فارغ کر دیں گے. ان کو سیاسی طور پہ فائدہ ہے. لیکن ہم جو بات کر رہے ہیں وہ سیاست کی بات نہیں ہے، بات معیشت کی ہے. اگر پولیٹیکل اسٹیبلٹی نہیں ہوتی ملک میں، معیشت آپ کی نہیں سنبھلے گی. اور معیشت اس نہج پہ ہے کہ اصل بنگالی صاحب بڑے سینئر اکانومسٹ ہیں، بڑے کرٹک رہے ہیں عمران خان کے.